पहले तो सारी भाणां नै हाथ जोड़ के, बे आज आए हैं, सैंपल भी है उनमें, और मतलब कुछ है जिस तरह मतलब एक उसका दो दो नाप लाग जावे कई बार गलती तै बे जल्दबाजी में, तो वे सूट हैं बे सारे मतलब आज है ना ऑफर भी है बे, शिपिंग मन्नै इनमें फ्री दे राखी, इन इन सूटां में, नू ना सोचे सारे आण देऊँ, इन इन सूटां में फ्री दे राखी बे। यो होली का नाम का एक नू सोच लो, होली का एक धमाका है यो। यो देखो बे, जिस भाण का जो यो मतलब सेट बैठे नै, वा फटाफट अपणा वो ले लियो बे। ये ना कहियो अक भाई रख दियो, हम श्याम नै पेमेंट करावांगे, रो करांगे बे। जिसकी पहले पेमेंट आवेगी मैं उसे नै देऊंगी, इसमें कोई वो नहीं है। यो है बे फ्योना का कपड़ा पे, फ्योना कपड़ा पे है बे। और यो देखो इसका काम ब्लैक कलर का। ले मैं पहले तो तमने इसकी फोटो दिखा दूं, मन्नै वैसे सूट की पिक ले ही ओड़ी है, या फोटो देखो बे इसकी, या यो काम करवा रख्या इसका गले पे। और बे इसका इस सूट पे नीचे नहीं था, मन्नै नीचे भी करवा दिया और बाजू का भी दिखाऊंगी तमने। फ्योना का कपड़ा रहेगा बे, प्योर आली फ्योना है रे। और यो नीचे का काम है बे इसका। और या है इसकी, हमने तो ले बाजू के हिसाब से वो कर रख्या, पर आप सलवार के पोंचे पे भी ले सको बे, प्लाजो पे पोंचे पे, वो आपकी मर्जी है। यो काम उस पै होगा, एकदम पंजाबी लुक रहेगा बे। और इसकी ले वो और बता दूं बे, लंबाई बनेगी 43 की, 22 तक का घेरा तैयार हो जाएगा बे। जिस भाण का सेट बैठदा हो ले लियो बे फटाफट, 2-2.5 महीने वेट करने की जरूरत कोन पड़ेगी आपने। और रेट रहेगा बे 1000 रुपये इसका, 1000 रुपये में शिपिंग भी आली, सब कुछ है, मतलब 1000 रुपये रेट रहेगा इसका। अच्छा, एक सैंपल है बे यो, यो देखो चिनोन का कपड़ा है, प्योर चिनोन का, जो प्योर चिनोन होवे है बे, तमने बेरा 200 रुपये मीटर की तो चिनोन होवे है। और यो कपड़ा है 2 मीटर, 2 मीटर के ऊपर बे यो काम करवा रख्या है। यो एक टुकड़ा ही था और भाई इसमें थोड़ा सा कट निकला था बे पाछे नै, तो मैंने इसके ऊपर यो करवा दिया। यो है फ्लावर, कोने में आवेगा एक फ्लावर। और ये है बे बाजू इसकी, ये बाजू है बे इसकी। अच्छा बे इसकी ज्यादा चौड़ाई नहीं बनेगी, वा तम देख लियो फिर कदे नू सोचो, मतलब जिसका घेरा भाई 19 का, 18 का, 18.5 का होना, वा ही देखियो बे इसने, ज्यादा घेरा वाली का बने नहीं गा, या बताऊं तमने। यो एक फूल एक बाजू पे आगा बे, एक फूल एक बाजू पे। इसके बे देखो यो याड़ा कट लिकड़या था, पर यो इब कोई आंट नहीं देवेगा, या सेटिंग थोड़ी सी करवा के वो करी है, क्योंकि इतनी अपनी 15-16 तक की बाजू इतनी तो कोई पहरे ही कोनी, 15-14 की ये पहरे ज्यादा कर। यहाँ से या बाजू की कटाई होवेगी तो यो कट उसमें निकल जावेगा। ये देखो, और लेंथ बे चाहे बेशक कितनी ए कर लियो, या पूरी लेंथ है इसका। नू लिकड़ेगा कमीज एक सिंगल रज में, जो भाण के नू लगा लो 18 का, 19, मतलब 18.5 का, 19 तक का घेरा आराम से बन जाएगा बे। और कपड़ा प्योर चिनोन में बे, 550 रुपया में या कुर्ती है। जिस भाण का सेट बैठे बे फटाफट कर लियो, फिर कदे मन कर अगला दिन पूछो, क्योंकि डटा नहीं गया अगला दिन ती, मन्नै पता भी है। यो रशियन का बे देखो, यो रशियन का है, कॉर्नर वाला डिजाइन है, पेट्रोल कलर है यो, कॉटन स्टफ है। ये देखो, यो तो आवेगा बे हिप धोरै अपने, यो डिजाइन तो, यो नीचे कॉर्नर पे आवेगा। इसमें बे गला कोनी, लेंथ तो चाहे कितनी ए बना लियो इसकी, घेरा मैं तमने बता दूं इसका कितना है। घेरा बैठेगा बे 21.5 का इसका, 21 तक का घेरा वाली का भी आ जाएगा, 21, 21.5 घेरा बैठेगा। लेंथ चाहे कितनी ए कर लियो, क्योंकि गला कोनी इसका ऊपर, लेंथ का कोई इशू नहीं है। ये बाजू का काम है बे इसका, या बेल बाजू का है। 1150 रुपये का पड़ेगा बे यो, 1150 रुपये का पड़ेगा। एक यो देखो बे, यो भी रशियन का कपड़ा में है। यो रशियन का कपड़ा है बे, यो गले का काम है इसका। यो देखो बॉटल ग्रीन कलर है, कच्चा है राजमा। और ये बे इसकी साइडा की बेल है, ये साइडा की बेल है। और इस तरिया की बेल बे इसका बाजू पे भी पावेगी। या देखो, या बेल बाजू पे है बे। यो भी इतना ही का पड़ेगा बे, 1150। इसकी बे 41-42 की तो लंबाई बैठेगी, 20-21 का घेरा बैठ जावेगा, आराम से बन जावेगा। ले तो आपने नाप के भी दिखा दूंगी थोड़ा। हाँ, ये देखो, ये देखो, 20, 20.5 तक का होवे है बे, 21 का भी चल जावे है, मतलब इतना कपड़ा ही बचे साइड में, कोई दिक्कत कोनी। वा तम देख लियो, 1150 का यो पड़ेगा बे। रशियन का कपड़ा पे है, ना अस्तर की जरूरत। गर्मी के लिए बहुत बढ़िया बेस्ट कपड़ा है जमा। अच्छा, यो मैंने भी एक सैंपल बनवाया है, यो आप देख लियो। यो डिजाइन है बे, यो नू इसका है बे 20 का 44 तक की लंबाई आराम तै बन जावेगी। फालतू करना चाहो तो फालतू भी बन जावेगी लंबाई तो, क्योंकि इसमें गला कोनी। या चीज है साइड में, ले बे इसकी पिक भी दिखाऊंगी मैं तमने। ये देखो, या पिक देखो बे इसकी। देखिए बेबे पहरे खड़ी हो रही है, नू है झूले से रही है, बेरा नी के लटकन सी है। एक एक या बाजू पै आवेगी बे, या चीज बाजू पे भी है। और यो भी बे 1000 रुपये में पड़ेगा आपके। और कपड़ा बे यो एक आया था मेरे पास, यो बगैर अस्तर का कपड़ा है बे, कॉटन सा स्टफ है इसका, है थोड़ा सा मोटा पर कॉटन है, रशियन भी नहीं है बे, मतलब कपड़ा बहुत बढ़िया है। एक यो देखो बे, यो जो अपनी वा है लीलन, यो देखो, इस पे भी बे लंबाई चाहे कितनी ए कर लियो, इस पे गला नहीं है, घेरा मैं तमने नाप के दिखा दूं। इस पे कटवर्क वो करवा रखा है बे, ताकि भाई कपड़ा मोड़न वाला कपड़ा कटवा को रखा है यो कटवर्क का, इसमें थोड़ी सी फिनिशिंग भी सही आ जावे है और थोड़ी सी नू है दिक्कत भी कोनी होंदी जोड़ी में, थोड़ी कम बधी में। 22 का घेरा तैयार है बे यो, 22 का घेरा तैयार है, जिसका मतलब लंबाई कितनी हो चाहे वो ही तैयार हो जावेगी बे, लंबाई की कोई दिक्कत नहीं है इसमें। घेरा का बस ध्यान रखियो थोड़ा सा। यो पड़ेगा बे 1350 रुपये में पूरा सूट। लीलन का कपड़ा है बे, लीलन बहुत महंगी है, जो बाहण पहरे उनती तो देख बेरा होगा, नइयां ने तो ले कोनी, मेरे बरगियां ने बे, मन्ने भी बेरा पटन लग गया, कोनी बेरा था कि लीलन की चीज के होवे है। तो यो 1350 रुपये में कढ़िया कढ़ाया सूट मिलेगा बे, शिपिंग इसका में ही है, मतलब फ्री कर रखी है आज वाले सूटा में मैंने। एक यो देखो बे, यो मटकी वाला जो मैं भी डाल्या करूं और मैंने बहुत सी बाहणा ते और भी बना के दिए हैं। इसका घेरा वो भी बता दूंगी आपने। इसकी लंबाई 43 की और 23 का घेरा बैठेगा बे, 23 तक का घेरा बैठ जाएगा इसका, और 43 की लंबाई है। और मैं थोड़ा सा आपने नाप के भी दिखा दूँ। हाँ, 23 का ही बैठेगा बे इसका घेरा। यो बे 1000 रुपये में पड़ेगा, शिपिंग फ्री। आज एक यो होली का नू सोच लो, बस ऑफर दे रखा है सारी बाहणा ती। अच्छा बे, एक वीडियो कल और आवेगी, कल वाले डिजाइन बे, कल की वीडियो बड़े वेट के साथ देखियो जमा, क्योंकि इतने धमाकेदार डिजाइन है, शायद कई बाहणा तो मन्ने भी पहली बार देखे हैं, आपने भी मेरे हिसाब से पहली बार ही देखोगे। बहुत अच्छे डिजाइन है मतलब। और एक बात और कहना चाहूँ थी बे, जो बाहण है ना, कई बार बिना फोन करे आवे बे, बिना फोन करे मत आया करो, क्यों मन्ने भी बुरा लागे है उस चीज में। मैं घर पर कई बार नहीं होती, कई बार भाई कोई दुकान का काम से ही बाहर जाना पड़े है, कोई घरेलू काम से ही बाहर जाना पड़े है। और बे संडे का मैं ऑफ रखूँ हूँ, संडे ने मतलब फोन मैसेज करने की कोशिश भी थोड़ी कम करया करो। और भाई घर पे आओ तो संडे ने तो मैं मिलूँ ही कोनी, मतलब ज्यादातर मेरा बाहर का ही टूर होवे है। तो बे आण से पहले रिक्वेस्ट है बाहणा ते, बे फोन करके जरूर आया करो। राम राम बे सारी बाहणा ने।